मैं टमाटर धरे हंव त का होगे, फोकट म तो नइ मिले हे ना। वाह रे टमाटर, आज तोर गली गली म शोर हे। मैं दारू पीथंव त का होगे। का गा डेमचुल भाई? का होगे रे टेकला, बइठ। अरे डेमचुल भाई, बइठे नइ आय, तोर घर टमाटर होही त दे ना गा दू ठा। टमाटर ला का करबे टेकला तैं हा? अरे सब्जी बनाहां गा, अउ का करहां? वो खाना बनाय जानथस रे? त अम्मा मन नइ हे त खाना मैं नइ बनाहूं त कोन बनाही? टेकला, काकी मन कहाँ गए हे बे? अरे डेमचुल भाई, अम्मा मन तो गाँव चल दे हे गा। अउ खाना उना बनाय ला सीखे रहिबे त बने, इसने मौका म तो काम आथे। हाँ, हाँ, टेकला ठीक कहत हस तैं हा। त दे ना डेमचुल भाई, दू चार ठा टमाटर होही त गा। अरे टेकला, पताल ला तैं का करबे रे? अरे सब्जी बनाहां डेमचुल भाई, टमाटर दे ना दू चार ठा होही त। हव ले, तोर भौजी से मंगात हंव पताल तोर बर। हव डेमचुल भाई, थोकन जल्दी मंगा ना गा। हव ना बे, मंगात तो हंव, धीरज तो धर थोकन। फूलमती, ए फूलमती। का होगे जी? अरे घर म पताल हवय का? पताल ला तुमन का करिहा जी? अउ काबर पूछत हा? अरे फूलमती, पताल दू चार ठा दे दे तो रे टेकला ला। अब पताल तो नइ हे घर म जी, तुमन ला तो कहे रहेंव लाय बर, परसों नइ लाया। अबे अगले हफ्ता के लाय रहे त नइ बचे होही बे। वाह, आधा किलो पताल लाय बर बचे होही कहिथा। दादा रे, आधा किलो पताल ला तैं सिरवा दे हे रे। ओहो जी, तुमन अइसे बात करथा, आधा किलो पताल तुमन बर आधा क्रेट हे। अरे आधा किलो पताल आधा क्रेट नो हे त का होगे? देख ताक के रांधना चाही तोला। वाह, आधा किलो पताल हे का ए? चार ठा चढ़थे आधा किलो म। चार ठा कहाँ चढ़थे बे? 12 ठा चढ़े रहिसे। 12 के 12 ला खतम कर डारे। अभी 5 दिन नइ हे, पताल ला लाय पूरा खतम कर डारे। टेकला ल दे चुपचाप दू ठा। अरे नइ हे जी, त काला दंव मैं हा? अरे सारा डौकी तो बड़ चाटन हवस बे। वाह, टोंटा के आत ले रात दिन के पताल साग म बोजत हस, तेह नइ दिखत हे। सिरवा देथस कहिके कउवात हस। अबे अइसे नइ बोलत हंव रे तोला। कइसे बोलत हे जी? त कइसे बोलत हे? खात हस रात दिन के टोंटा के आत ले, त तो नइ कहत हंव भाई। अउ पताल आधा किलो लाय बर मैं कहाँ ले बचा के रखंव? अरे रांधथस ठीक करथस, थोकन बचा के रांधे कर। तुहू मन ना डौकी जात मन ना ढकेलहा ढकेल देथा। त महूं आज ले कम रांधहां, होय चाहे झन होय तुम्हर बर, मैं नइ जानंव। बाद म झन कहिहा सब्जी नइ बचिस कहिके। का, अबे नहीं बे, अइसे नइ कहत हंव रे। त एतना बेर ले जब कहत हंव त तुम्हर समझ नइ आवत हे। अरे नहीं रे फूलमती, वइसे नइ कहत हंव वो। तुमन ना रात दिन के महतारी बेटा ना मोला ताना दे दे के मार डारहा। हमन काय ताना देथन बे? थोकन ढंग से बचा के रांधे कर कहत हंव त तोर बर ताना होथे। अरे मजाक करत रहेंव जी। लेवा जावा, टमाटर खतम होगे हे, ले आहा दू चार किलो। चल बे, मैं वो सब काम नइ करता, वो डौकी लोग का काम है। त लेवा जावन जी, ले आवा, टमाटर खतम होगे हे, आज सब्जी बनाय बर नइ हे एको ठा। अरे डौकी, ये सब छोटे काम हमला सूट नइ करय। त तुमन ला काय काम ह सूट करथे जी? हमला फोकट खवाई अच्छा लगथे। ये काम बुता ना हमला बने नइ लगय। त जावा घुमा, खाना उना नइ बनांव मैं हा। हाँ, त खाना काबर नइ बनास बे? अरे, जब टमाटर नइ त खाना कामा बनाहां? अबे थोथो का तरके मसाला बना दे ना सब्जी ला रे। त काय सब्जी ला मैं बनाहां? ना आलू हे, ना भिंडी हे, ना पताल हे, ना कुछ नइ हे तेला। हट रे गोबर चोता, पहिली तैं नइ बता सके। त एतना बेर ले तुमन ला काय ला कहत हंव मैं हा? चल चल, रहन दे तोर फालतू के बात ला। चल दे एती पैसा, मैं जात हंव। अब मोर तो पैसा वैसा नइ हे, धरे हस तेमा के जावा ले आहा। चल बे, वो पैसा ला मोर दारू बर रखे हंव, मैं नइ उठावंव पैसा ला। पैसा ला उठा दे, मैं दारू कामा पीहां बे? वाह, दारू नइ पीहा त का तुंहर दिन नइ कटय? चल बे, मोर पैसा नइ उठांव मैं हा। चुपचाप दे एती पैसा। मोर तो नइ हे पैसा, मरत रहा भूख आज। अरे चल डेमचुल भाई, भइगे गा, महूं लाहां पताल, टाइम होवत हे। देखत हस रे टकला, डौकी मन के चाल ला रे। ए साले डौकी मन ला कत्तो समझा, पट अड़हीच रहिथे बे। अरे कत्तो दिमाग दे रे, मन थोथवी के थोथवी रहिथे। तैं मत करबे रे शादी टकला, नइ त मोरे कस पछताबे। अरे तोर शादी उदी ला हटा, चल ओती टमाटर ले हे। भूख मरत हंव, तोला एती शादी फादी पड़े हे। हाँ त चल ना बे टकला, मोर मुंह ला का देखत हस? हाँ त भौजी बता दे रहा डेमचुल भाई ला कै किलो पताल लाही तेला। अरे बता दे, बाद में झन बोलबे, खतम होगे कहिके। हाँ त ले आ 8-10 किलो पताल। अरे सारा तोर ददा के फरा थे बे टमाटर ह, त 8-10 किलो ले आहां। त तुही मन तो कहा था कै किलो पताल ले आ, त बतात हंव महूं। ए चल रे टकला, डौकी जात मन सो नइ सकन बे, चल जल्दी ओती, बेच खाही हे पूरा मोला। मैं का बेच खाहां तुमन ला? आ जावा घर म तुमन हा, बतात हंव मैं हा। महूं जात हंव, रात ले चाउर ला ओइर देवत हंव। फिर आही त गारी दिही, भात ह नइ बने रही त। मैं टमाटर धरे हंव त का होगे, फोकट म तो नइ मिले हे ना। वाह रे टमाटर, आज तोर गली गली म शोर हे। आज तोर वैल्यू पता चलिस हे गांव वाला मन ला, जब तोर रेट बढ़ गे रे टमाटर। लेकिन देख, रेट बढ़ गे त का होगे, मोर पास तो तैं हा हवच ना। हाय रे मोर टमाटर, मोर लाल लाल टमाटर, तैं मोर एकदम प्यारा सब्जी आस। मैं तोला आज फतका बना के दबा के खाहूं। अउ ये मोर खाए के हक ला कोई नइ छीन सकय, काबर टमाटर मोर प्यारा सब्जी ये। ए हक ला तो मोर समारू कका अउ नइ छीन सकय, चाहे ओकर खून करना पड़ जाए, लेकिन मैं आज टमाटर के फतका खा के रइहाँ। बोल टमाटर माता की जय। गली गली में शोर हे, टमाटर के देखा आज जोर हे। का के हांका पारत हस डामर भाई? अरे टोपी तैं आ बैठ भाई। अरे का के शोर पारत हस डामर भाई, पूरा गली तक सुनावत हे। अरे शोर तो मैं काहीं के नी पारत हँव टोपी भाई। त इतना जोर जोर से कोन ला चिल्लात रहे डामर भाई? अबे वो काहीं नहीं, टमाटर से तो गोठियात रहेंव। का टमाटर कोई गोठियाए के चीज हे डामर भाई? देख टोपी, मोर प्यारा सब्जी ला तैं हा कुछ उल्टा सीधा झन बोल, नहीं ते एक घुसा दे दूहूँ बेटा। अरे डामर भाई, तोर सब्जी ल उल्टा सीधा नहीं बोलत हँव गा। ओइसे का काम से आए हस टोपी मोर से, तेला बता। अरे डामर भाई, तोर से एको दू ठा पताल होही त दे तो गा सब्जी बनाए बर। ददा, एहो तो मोर पताले ला ले जही, एके ठा बचे हे मोर सो। नहीं, नहीं, नहीं दो। नहीं बे टोपी, मोर सो तो पताल नहीं हे भाई। अरे डामर भाई, एतना कन झूठ काबर बोलथस गा, पीछू में लुको के धरे तेला दे ना। पीछू में लुको के धरे हँव? अबे मैं कहाँ पीछू में लुको के धरे हँव बे? अभिच्चे तो धरे रहे डामर भाई। अबे टोपी, वो टमाटर नो हे बे, वो गेंद हे। ए डामर भाई, मैं टमाटर ला धरे हे कहत रहेंव। ले ना होही तोर घर में तो दू ठा दे दे ना गा। ओहो, ए तरह के महंगाई में कहाँ ले टमाटर पाहाँ मैं ह टोपी भाई? तैं तो जानते हवच मोला, मैं बुटरा आदमी, एक तो गरीब घर के लइका, कमाए तो सकबे नी करँव जादा, त मैं कहाँ ले लेहे सकहाँ गा टमाटर जादा? तैं तो जानतेच हस टमाटर के रेट ह दिन के दिन बढ़त हे, त अउ कहाँ ले सकहाँ मैं ह? जब सस्ता म नइ ले सकें जादा, त अभी कहाँ ले सकहाँ? अरे नहीं हे डामर भाई, त बोल दे ना, इतना लंबा चौड़ा भाषण काबर देथस? मैं भाषण नइ देथँव बे टोपी, तोला बतात हँव, तैं विश्वास नइ करबे तेकर ले मैं अपन पूरा डिटेल ला बतात हँव तोला। डामर बेटा, ए डामर बेटा। ए दे कका ले, फिर आगे। काय होगे कका? अरे डामर बेटा, दू चार टमाटर होही त दे दे तो रे। त टमाटर ला का करबे कका? अरे डामर बेटा, चटनी बना के खाहाँ भात गा, अउ काय करहाँ? त पी डारे हस का कका आज? एकदम सही बोले डामर बेटा, आज मैं फुल पी के आए हँव। मोला टमाटर चाही माने चाही। त मोर सो तो टमाटर नइ हे कका, काला दँव मैं ह? मैं कुछु ला नइ जानव रे डामर बेटा, मोला टमाटर चाही माने चाही। अरे नइ हे ददा, त मैं काला दँव तोला? अरे डामर, मैं वो सब ला नइ जानव, मोला टमाटर चाही माने चाही। अरे ददा, मोर सो नइ हे त मैं काला देंव मोर पिताजी? मैं कुछ बात ला नइ सुनव डामर, तैं मोला दे टमाटर माने दे। ले त तोर बर टमाटर बिसा के आथँव कका। नहीं डामर बेटा, एकरा तोला हिले नइ दँव मैं ह। मैं जानत हँव तैं एकरा जाबे त नइ आवस दुबारा मोर सो। अरे कका, आहूँ, आहूँ गा, तोर बर टमाटर लेके आहूँ, जात हँव। नहीं, वो सब ला मैं नइ जानव, मोला टमाटर दे माने दे। अरे ददा, मोला टमाटर लेहे जाए देबे तभे तो लाहाँ तोर बर गा। हव कका, महूँ जात हँव टमाटर लेहे, जान दे डामर ला। तैं चुप बे, बड़े आए आज बीच में बोले बर। जब दू आपस में बात करत हन त तैं का बोलत हस बे? अरे बोलत नइ हँव कका, बतात हँव टमाटर लेहे जाबो कहिके। वाह रे गधा, नहीं तो चुप बे। अरे ले ना कका, मैं तोर बर टमाटर लेके आत हँव, तैं इहीं करा रुक। चल बे टोपी, जल्दी रे, टमाटर लेके आबो कका बर, नहीं त ये आज मोर जी ला खा दिही। मैं तोला डामर बेटा एकरा ले हिले नइ दँव, तैं मोला इच करा टमाटर दे माने दे। अरे काका, पीछू ला पहिली लहुट के देख तो, तैं कोन ला कहत हस डामर तो ओती चल दिस। अरे टोपी, डामर ह कत्ता बेर गइस हे बे, तोरे वजह से गइस हे। वाह रे टूरा हो, मोई ला छोड़ के भाग गया। लेवा जल्दी आ टमाटर लेके, मैं इही करा हँव। अरे इहू टूरा कत्ता बेर टमाटर लेके आही? का बतावँव ये डामर ला, कत्ता बेर टमाटर ला लेके आही, त मैं भात खाहाँ। कइसे समारू काका, डामर आगे का? डामर तो नइ आहे रे। इहू डामर भाई कति कति रेंग देथे समारू काका। अबे तुमन तो एके संग गए रहबे। अरे डामर भाई तो अघवा के आगे हे गा। त तैं कहाँ रुके रहबे? अरे मोर ले पहिली डामर भाई ह टमाटर तउला के ले आए हे तोर बर। मोर टमाटर तउलाए नइ रहिसे, तेकर ले मैं रुके रहें। तैं एके संग नइ आए रहिते बे? अरे कति ले एके संग आहाँ? त तुमन ला का बांध के रखे रहिस टमाटर वाला ह बे? अरे नहीं गा, वो अगोरही तभे त आहाँ संग म ओकर। ओला तो हदरही पेल दे रहिथे, भाग के आगे अघवा के। तैं ह बे टेकला डामर ला छोड़ के आगे हस। वो अभी तक घर नइ आए हे। अरे वो तो मोर ले अघवा के आगे हे गा। त आगे त कहाँ गए बे? मैं का जानँव कोन कति गए हे? तैं नइ जानबे त कोन जानही बे? मैं जानहां का? हव, तैं जानबे, ओ तोरे घर म आइस हे टमाटर ला लेके। अरे टेकला बेटा, ओ ह नी आहे अभी ले गा सित्तोन मा। त इहू डामर भाई गइस त गइस कहाँ गा? अपन घर थोरी चल दिस टेकला। हो सकता है, हो सकता है काका। अबे तोर हिंदी ला टार ओती, जा डामर ला खोज के ला। मैं ये सब फालतू काम नहीं करता। अरे मोर पेट अगियाथे भूख मा, जा तैं डामर ला जल्दी ला। नहीं काका, ये फालतू काम मैं नहीं करता। तैं जाथस धन नहीं रे डामर ला बलाए? भूख के मारे मोर चोला छटपटाथे, तोला नौटंकी सूझे हे। मोला नौटंकी नहीं सूझे हे काका। अउ डामर भाई कहाँ चल देथे, मैं का जानव? मैं कुछु नहीं जानव, तैं चुपचाप डामर ला खोज के ला। अरे मोर दादा, मैं कहाँ ले खोजहूँ डामर भाई ला? ओ कोन कति गए हे, मैं खुदे नहीं जानत हूँ। जा ओकर घर म होही। अरे काका, ओ ह तो घर म नहीं हे गा, मैं अभीच्चे आत हूँ ओकर घर ले। अबे घर म नहीं हे त कहाँ जाही बे? अब ओला तैं जानबे गा, डामर भाई कहाँ गए हे तेला। अरे भूख के मारे मोर चोला छटपटाथे, तोला मजाक सूझत हे बे। काबर चिल्लाथस काका टेकला भाई ला गा? अरे डेमचुल बेटा, तोला का बताओं रे, एमन डामर दूनों ना टमाटर ले गे रहिसे। अउ देख ना डामर कति चल दे हे, पता नहीं हे टेकला ला। अबे टेकला जल्दी बता दे रे, डामर भाई कहाँ हे, ओकर से काम हे मोला। डामर भाई कहाँ हे तेला मैं नहीं जानों। त तैं नहीं जानबे त कोन जानही बे? ओ तो तोरे संग म गे रहिसे। अब मोर संग म गे रहिस त कइसे? अउ अघवा के आगे त मैं का करंव? त ओला अघवा के आन काबर दे हे बे? त नहीं, ओला मैं बांध के रखिहां अपन कनिहा म। का हे त गंवा जही। अरे बांध के नहीं रखते रे, संग म आते एके संग दूनों कोई। अरे डेमचुल बेटा, जा तो रे, डामर ला खोज के ला दे। हव काका, हव, खोज के लात हंव। ओकर सो महू ला काम हे डामर भाई सो। चल रे टेकला, संग म तहूं हा। चल ना, चल ना डेमचुल भाई, जाहां गा। ए टूरा मन ना बड़ लपरहा होथे रे दिन के दिन। एक संग जाए जुआए म भटक जावत हे। गांव गली के रद्दा ल भुला जाथे टूरा मन ह। एक तो भूख के मारे मोर चोला छटपटाथे, एला हरिया सूझे हे। बहू तोला बता देथंव, रात दिन के तोर इसना रंधई म हमन नइ पूर्ति कर सकन भाई टमाटर। अरे अम्मा, तुंहर बेटा हो आधा किलो टमाटर लाए रहिसे, काबर नइ समझत हव तुमन ह? आधा किलो नइ लाए रहिसे बहू, ओ 5 किलो लाए रहिसे, मोला तो बताइसे। नहीं, नहीं अम्मा, आधा किलो टमाटर लाए रहिसे वो। ये तरह महंगाई म बहू तहूं 5 किलो टमाटर ला खतम कर दे हे। तैं अच्छा बता, तोर थोथना म सब्जी ला बनाबे? नहीं अम्मा, सित्तोन कहत हंव वो, ओ आधा किलो टमाटर लाए रहिसे। देख बहू, तैं झूठ झन बोल ओ जादा, 5 किलो टमाटर लाए रहिसे टूरा हा। नहीं, नहीं अम्मा, आधा किलो टमाटर लाए रहिसे वो, ओ झूठ बोलथे तुमन ला। नहीं, नहीं, मोर बेटा ऊपर मोला पूरा विश्वास हे, वो आज तक मोर से झूठ नहीं बोले हे। अम्मा, मोर बात के विश्वास करो, आधे किलो टमाटर लाए रहिसे ओ हा। तुमन ला झूठ बोलथे अम्मा, मोर बात के विश्वास करा, नहीं तो 5 किलो टमाटर ला मैं कइसे सिरवा डारहां इतने जल्दी? बात तो वइसे तैं सही कहत हस बहू, 5 किलो टमाटर ला कत्तो रांधबे नइ सिरावय। चारे दिन होय टमाटर लाए, कहाँ ले खतम हो जाही 5 किलो हा? हव, हव अम्मा, वहीच बात ला तो महूं कहत हंव वो। ये भड़ुआ टूरा ला जान दे, घर म बतावत हंव, मोर से झूठ बोले लग गे हे। लगथे टूरा नशा पानी उतरत हे, गाँव के टूरा मन तो रहि के ना बिगड़े लग गे हे लगथे। आन दे, आन दे, आज एला बतात हंव। पता हे बहू मोर मुंह देखा रहिबे तेन खाना बनाबे वो। का बताओं रे, आठवां अजूबा ले एकदम गदही हवय। नहीं कहिबे ना त करबे नहीं करे रे काम ला, मुंह ला देखा रही धो धो। चलो मैं एकर संग म नहीं त नहीं बनाही खाना ला। धनिया लेबे, मिर्चा लेबे, टमाटर लेबे, का तैं लेबे फूलमती? फूलमती? कइसे रे तू, अतका बेर ले कहाँ रहे रे? ए अम्मा, बस ई कती। ई कती का रे? अरे ई कती घूमत रहे संगी मन सो अम्मा। वाह रे भड़ुआ, नहीं तो तोला घुमाई सूझथे काम बुता के दिन मा। अरे खेत के तो काम हो गे हे अम्मा, खेत के बुता हो गे रे। ओती मेड़ पार ह बचे बांधे बर बांधेच। ए अम्मा, इच वाला भुला गे, ये तो बांध दिहां ना जाके काली। हाँ, हाँ, भड़ुआ नहीं तो फुटन दे खेत के मुही ला बड़े, तेकर बाद जाबे बांधे ला। नहीं, नहीं अम्मा जाहूँ, आप क्यों टेंशन लेते हो? इतना पढ़ लिख के तोर दिमाग कहाँ गे रे डेमचुल? दिमाग ला तो पठेरा म टांग दे हंव अम्मा। पठेरा म अंडा पड़त रे। तहूं अम्मा कइसे बात करथस? दिमाग ह तो दिमागे म रही हो। कहूं पठेरा म टांगे के चीज हे? मोला ये बता, कल कै किलो टमाटर लाए रहे? सिंपल से 5 किलो लाए रहे। कल नहीं लाए रहे वो, 4 दिन पहली लाए रहे टमाटर ला। तहूं बड़ भुलक्कड़ हस अम्मा। चुप रे भड़ुआ, नहीं तो मोला सिखोबे। सिखोत नहीं हंव अम्मा, बतात हंव। 5 किलो टमाटर तो नहीं हे घर म रे। का? 5 किलो टमाटर नहीं हे घर म? त कहाँ गे वो? भड़ुआ नहीं तो मोला भूख लगिस त खा दे हे। तहूं अम्मा बड़ हदरही हो गे हे, पताल ला खा दे हे। इसे ही बता कै किलो टमाटर लाए रहे, घर में एक ठो टमाटर नहीं हे। अरे अम्मा, फूलमती से पूछ ना वो, वही तो 5 किलो टमाटर दे रहे। मैं ककरो से नहीं पूछत, तैं बता कहाँ हे टमाटर ह तेला। ये तरह महंगाई बढ़ा दे अउ तुमन ला डौकी डौका ला हरिया सूझे हे रे। तब फूलमती से पूछ ना अम्मा, वही तो दे रहे वो। बहू, ए बहू, आ तो वो। हव अम्मा, आवत हंव। हाँ बहू, तोला कै किलो टमाटर दे रहिस डेमचुल ह? मोला तो आधा किलो टमाटर दिस तइसे लगिस हे अम्मा। चुप रे, वो आधा किलो नहीं रहिसे, वो 5 किलो टमाटर रहिसे। तैं फोकटे फोकट म गारी खवा देबे। त 5 किलो उत्ती कर रही जी। अरे धोधो, वो 5 किलो टमाटर रहिसे, तोर आँखी जादा बरथे का रे? त तैं ए बता डेमचुल बेटा, 5 किलो टमाटर ह 4 दिन म खतम हो जही रे? अरे फूलमती, 5 किलो टमाटर खतम कर दे रे। नहीं, नहीं जी, 5 किलो नहीं करे हंव, आधा किलो करे हंव। ओ दे देख अम्मा, ओ दे देख, आधा किलो करेंव कहाथे, अभी 4.5 किलो होही घर में। नहीं, नहीं जी, घर में एको ठो टमाटर नहीं बचे हे। जितना रहिस टमाटर, उतना खतम हो गे हे। दादा, ए का बोलत हस रे? सब टमाटर कहाँ गे? ओही बात ला तैं बता भड़ुआ, नहीं तो 5 किलो टमाटर ह गइस त गइस कहाँ? मैं का बतावंव अम्मा, मैं तो टमाटर लाके फूलमती ला दे दे रहेंव। अब फूलमती जाने कहाँ करिस 5 किलो टमाटर ला ता। मैं जानत हंव बेटा, तैं दिन के दिन टूरा मन से जा जाके ना बिगड़त हवस। हव अम्मा, हव, सही कहत हव। ले अम्मा भइगे, मैं जात हंव टमाटर लेके आवत हंव। मोला लगथे वो टमाटरे वाला ह कम दे दिस। अभी जाके कहत हंव टमाटर वाला ला। हाँ जा, जल्दी लेके आ टमाटर, तब तक ले मैं आत हंव तोर काकी घर ले। अब जावा ना जी, खड़े काबर हा, जल्दी लेके आहा। फूलमती तोर ना बनेच के होगे। मोला गारी खवाए के एक से एक टेक्निक खोज लेथस रे फूलमती। ओ दिन के तोला कहे रहेंव अम्मा ल झन बताबे, तभो तैं बता देहे आधा किलो पताल लाहे कहिके। त मैं का करंव, अम्मा जिद्दीच करत रहिस त बता देहेंव। जात हंव आज एतकन पताल लाहूं तोर बर। तोर ना टोंटा के आज ले बोजवाहूं पताल ला। त जावा ना जावा, जल्दी लेके आवा। कइसे डेमचुल भाई, भौजी ल का कहावत हे? अरे साले किसबा, तोरे कमी रहिस हे। अरे चल ना का घूमे। रुक तो बे, घूमे नहीं जान, पहले चल तो टमाटर लेके आबो। ओ दिन तो टमाटर लेके आए रहे डेमचुल भाई। अबे ओ दिन आधा किलो लाए रहे, अम्मा ल बता के गारी खवा दिस। आधा किलो लाए रहे, तैं तो 5 किलो लाए हंव कहत रहे। अब वही बात ला तहूं निकालत हस, चुपचाप चल तो एती। अब आ ना बे ओती, ढोए घोड़ा कस काबर खड़े हस। हव डेमचुल भाई, हव आत हंव। जावा गुड्डू, देखिहा, आज कम पताल ला झन लाही। हव ना भौजी। कम लाही ना गुड्डू त बताहा मोला, अम्मा ला बताहा आज। आधा किलो लाके देखा ना मोला, कत्ता कन बात सुनवा दिस। हव, हव ना भौजी, मैं बताहां कम लिही त। अब आ ना रे ढोए घोड़ा, काबर खड़े हस ओती बे? हव, हव डेमचुल भाई, आत हंव। ए दीदी, भैया, बहिनी मन, आगे तुंहर गांव गली म टमाटर, सस्ता के माल रस्ता म, उठा के जल्दी जल्दी ले जावा। अउ जल्दी फतका बना के दबा के खाना खावा। अरे त चिल्लात हंव तभो गांव वाला मन नइ दिखत हे। अरे आवा, आवा ना दीदी भैया हो, टमाटर लेके जावा, एकदम बढ़िया ताजा ताजा माल। कुकुर सूंघ देहे लगत हे गांव के मन ला, कुछ तो दिमाग लगाए ला पड़ही। आवा, आवा, टमाटर लेके जावा, 20 रुपया किलो कम होगे। अरे टमाटर ला कइसे लगाए हस? ए, टमाटर तो सस्ता होगे हो, 20 रुपया कम होगे। सही कहत हवस गा, 20 रुपया कम होगे? हव, हव नोनी, 20 रुपया कम होगे टमाटर म। तई करा रुक त, मैं आत हंव घर ले, तहां टमाटर लेके जाहां। हव, हव, ले आ, जल्दी आबे हई। हव, ले त मैं पइसा लेके आत हंव, तहां लुहूं। कइसे टेंगरा भाई, टमाटर तैं कब ले बेचे लग गे गा? अरे का बतांव टेकला भाई, मुनाफा बगा, अब पेट के सवाल ए। हाँ, ले ले, ठीक करे। वइसे कइसे लगाए टमाटर ला? टमाटर मैं लगाए हंव गा बारी के। अरे वइसे नइ बोलत हंव टेंगरा भाई, टमाटर के किलो कइसे लगाए? ए, 20 रुपया कम होगे टमाटर हा। का सही कहत हस रे टेंगना, 20 रुपया कम होगे? हव, हव, 20 रुपया कम होगे टमाटर हा। त ले ना त 2 किलो मोर बर तौल दे। हव ना टेकला भाई, अभीच्चे तौल देत हंव गा तोर बर टमाटर। अरे टेंगना, काय? बा। लगथे आज मोर पताल ह नी बेचाय एको ठा। हे भगवान, एको झन ल भेज दे ना, टमाटर ल ले लेवय मोर। कइसे गा, कल कहाँ रहे, टमाटर बेचे नी आय? आ भाई आ, टमाटर ले ल चल दे रहें भाई। कल मैं पूरा गांव भर ल खोज डारें भाई, टमाटर नी पाएं। वइसे कत्ता किलो दे टमाटर के? टमाटर के 150 रुपया किलो तो हे भाई। दद्दा, 150 रुपया किलो? अरे, हमन तो अगले महीना के 10 के 2.5 किलो टमाटर लेगे रहेन भाई। इतने जल्दी कइसे टमाटर के रेट बढ़ जही? नहीं, नहीं भाई, पानी झक्कर म ना टमाटर के रेट अभी ना आसमान छुअत हे गा। छांधी परुआ उड़वा दिही हमन के तो ए टमाटर लेवत ले, लेकिन टमाटर ला लेहे नी सकन हमन। ले ना भाई, तैं किलो पीछे 2 रुपया कम दे देबे। का सही बोलत हस भाई, किलो पीछे 2 रुपया कम दूं चलही? हाँ भाई, ले कम से कम 1 किलो ले, किलो पीछे 2 रुपया देबे तभो चलही। आज एको झन सो बोहनी नी होही। त तो मैं तोर एक क्रेट टमाटर ला लुहूं भाई। ले ना त भाई, का होगे, ले ले एक क्रेट टमाटर ला, तो मोरेच फायदा हे। ले त एक क्रेट टमाटर ला दे। वइसे एक क्रेट टमाटर के कै रुपया बनही भाई? 1500 तो बनही एक क्रेट टमाटर के। ले त मैं टमाटर ला घर म करके पइसा लेके आत हंव, बन जही ना? का? देख भाई, तोला विश्वास होही त दे टमाटर ला, मैं घर म करके पइसा लेके आत हंव। मैं पइसा लेके नी आए हंव। हाव, हाव भाई, मोला विश्वास हे, जा तैं जल्दी टमाटर ला लेके अउ पइसा लेके आबे। गांव भर के आदमी जाबे कहाँ गा? ए त लेगत हंव टमाटर ला। हाव, हाव, ले जा, जल्दी आबे पइसा लेके। तैं चिंता मत करिहे ना भाई, मैं अभीचे पइसा लेके आत हंव। अति गरू हे भाई टमाटर ह तो, ताजा हे टमाटर ह, कइसे लगत हे? हाँ भाई, टमाटर ह ताजा हे, आजेच लेके आए हंव। ले त ई करा रुक, मैं टमाटर ला पहुंचा के तोर पइसा लेके आत हंव। हाँ, जा जल्दी आबे। कहाँ गए रे, अभी ले नइ दिखत हे। इतना बेर हो गे एला लेगे टमाटर ला, अभी नइ आहे। से गुड्डू, टमाटर ला कइसे देथस गा? 150 देत हंव डोकरी दाई किलो। अत्ता, एत्ते महंगा रे। त मैं का करंव डोकरी दाई, टमाटर होई के तेल महंगा हो गे हे त। ले त बेटा, हमन जात हन, नइ लेहे सकन एत्ता महंगा ला। अब तोर मर्जी डोकरी दाई, वइसे ले चाहे झन ले। हाँ डोकरी दाई, एक झन बुटरा आदमी ल देखे हस का वो? का बे रे गुड्डू? अरे डोकरी दाई, एक झन बुटरा आदमी मोर एक क्रेट टमाटर लेगे, अभी नइ आहे, देख ना। अरे वो गोल्डन मुंह के आदमी ल कहत हस का रे? हाव, हाव डोकरी दाई, वहीच ला कहत हंव। गए रे बेटा, तोर टमाटर ह डूब गे अब। पा गे तोर टमाटर के पइसा ला, ओ एक घघरी कहानी आवय ओ ह। ए काबर जान न पहचान दे दे फोकटे फोकट के। ए रे गुड्डू, मैं जात हंव। क्या रुक, आही कभू ना त पा जाबे, अउ नइ आही त गए, तोर पइसा डूब गे समझबे। आज तक ओह ककरो पइसा ल तो देहे नइ हे। अब कइसे करंव रे, मोर 1500 के टमाटर ला ले गे, घर जाहूं त पोट गारी दिही। हट रे साले कुकुर, मोर टमाटर के पइसा ला दे दे ना रे, कहाँ हवस बे?